महाराज की जय। बाल गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। कोनी काई? हाँ। तो संत मिलन को जाइए। हाँ। बीमार। वाह, वाह। पाऊल पाऊल चलिए। कोनी काई? हाव। खरोखर आचो वर्णन किदे हमारे आबाई महाराज। हाव। अन हमार महाराज बी केदिने, सवाल जवाब काई मजा छेनी। वाह, वाह, वाह। अन येर वोन केणु, वोर येन केणु काई पटियाळो बी रेनी। हाव। कोनी काई? हा। खरोखर एकांदी जेरो कार्य छ जेर माई भरावा, नी तो बस समाज प्रबोधनेर माई भरावा। हाव। पण थोडसे तुकाराम महाराजेर महाराज जसे वर्णन करले तर हमेन। हा। जो भुलगे राम नामेन तुकाराम म्हणे गजानन महाराज। जो भुलगे राम नामेन तुकाराम गजानन महाराज। जो भुलगे राम नामेन तुकाराम गजानन महाराज। ओ, जे भुलगे राम नामेन तुकाराम गदडा मठी वायन। हा। देखो, जे राम नामेन भुले, तुका म्हणे मामी एक वर्ण चुकले तुम्ही। हा। राम नाम विसरले गाढव कुंभाराचे झाले। जे राम नामेन भुलगे, वो गदडा बणगे। हा। कोनी काई? हा। कांता म्हणे तुकासी। वा। कांता म्हणे बुवा। हाव, कांता म्हणे तुकासी। तुकोबाची कांता सांगे लोकापाशी। हा। हा। पदर बांधिलेया भिकाऱ्याच्या। बरोबर। माझ्या चौघ्या बहिणी नांदत्या सुखाने, माझी कर्मरेषा ऐशी कैसी। देखो। वा पंडित वा। चार भेन वोर सुखेती नांदरी। हा भाई। अन जिजाबाई केरी छ क मारो आसो काई तकदीर लखो। हा, भिकारी। भिकारी जोडेर माई। पण भिकारी कोनी वेतो। हा। देवेर पुजारी वेतो। वा, वा। वो राम नामेर माई वेतो। हावे। भगतेर संगतेर माई वेतो। हाव। तुकाराम महाराजेर घरे माई चोर कोनी वेते। हा। तुकाराम महाराज केलागो, मी जिंदासी मेलो। वा। बसुनिया चौघाच्या खांदावरी। वा, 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 वा। परतुनी आलो। हावे। ये चार चोर कोनी वेते। हा। ये चार वस्तू धुंडो। हाव। जेना अर्थ, कर्म आणि धर्म न मोक्ष। वा। मोक्ष चलेगो। चार चोर छेनी। छेनी। वो राम नामे मेतोन जे भुलगे। हा। जे गदडा मठी वायन बणगे। जे भुलगे राम नामेन तुकाराम गदडा मठी वायन। जे भुलगे राम नामेन तुकाराम गदडा मठी वायन। जो दामू पंथ। हा। तुकाराम महाराजेर ससरो खेतेर माई जार पेर मेलो। पेर मेलो, पेर मेलो। आणि ये राखणी करेन तुकाराम महाराजेन लगा मेलो। लगा मेलो। संतेरी महिमा छ। हावे। जसो तुकाराम देवेरो अवतार, हा। वोर घरे घुसरे चोर। वा, वा, वा। ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली देवेर अवतार। हाव। जेन स्वयं अवतार केलागे। हावे। विष्णुरो। हा। सोपानेर जको महेशेर बताय। वा। निर्वतीर जको ब्रह्मेर बताय। हाव। मुक्ताबाईर जको पार्वतीर बताय। हावे। तो पछ तुकाराम महाराज देवेर अवतार वेतो, पछ नेमको कुणसे देवेर अवतार वेतो? वेतो। जो भुलगे राम नामे। मत भक्ती आए। महाशिवरात्री टेमेन दिंडी निकळी पंढरपुरेन। हा। तुकाराम महाराज खेतेम राखणी करो। करो। अन दिंडी चली जारी, तुकाराम महाराजेर मनवा हेगो की म पंढरपुर जाऊं। जाऊं। पण म ताबेदार मनक्या छूं। हाव। म चलो जाऊं तो लार राखणी कुण करी? कुण करी? सावकार मन जाय कोनी देवाळा। हाव। करताणी। हा। केलागी अबे महाराज याडी आतरी महिमा केनी छे। छे। याडी केलागी, बेटा तू जारो छी तो जो। जो। म जाऊं छूं तार। हा। तार बदला राखणी करेन म जाऊं छूं। जाऊं छूं। तुकाराम महाराज पंढरपुरेन चलगो। चलगो। याडी जान बेटी मारे जान। वत भक्ती आए पराया। छे बेटे नारे पराया। देखो असो राखण्या। आवे। भगवान जेन कछ। आओ। भगवान केन मळछ न भगवानेर अवतार कुण रछ? आवे। जना वो सर्रा पर पक्षी आन बेठ। बेठ रे। तो दाणा खावा म्हणून पाणी मळेनी करन तुकाराम महाराज हलकी हलकी कलडी। हा, झाडे लार भांद मेल। झाडे लार भांदिनो। जागे दाणा खावन, जागे पाणी पीव। आणि याडी चलगी वर समाळेन आणि पंढरपुरेन चले। चले गो। पण वर याडी केलागी, मार तुकारामेर कतरी महिमा भारी छ। हा। पाणीर बी सोय न खायर बी सोय, खायर पक्षी जागत काढ मेलो छ। हाव। माळो चा बेटी वेरी। हाव। पक्षी खेतेर माई खारे। खारे। घोर पडगो देवल। चले रे। ए बोल, बोल, बोल। उबगे पोती रे। भगवान केलागे, ये डोकरी तो अलगच पुण्यवान दिकारी छ। हा बा। अतरा भला पक्षी खेतेर माई एक एक सर्रा प दिदी पक्षी वेरे छ। वेरे। ये वडारी कोनी? आओ। करतानी ये एक साधुरो भेष बनातानी नोर ढाई के। हा। केलागे या, हा। हमेन भूक लागरी छ क। वा, वा, वा। हमेन ताड़े काई वेतो खायेन दे। खायेन दे। डोकरी केलागी, बेटा, म एक बाटी ला मेली छ, तीन टकड़ी टकड़ी खालो, हा। टकड़ी बाटी म खालू छ। वा। एक कळशी पाणी छ, थोडा थोडा तम पिलो, बाकी म पिलू छ। वा, वा, वा। बाटी खालदे, हा बा। पाणी पिलदे न केलागे या, हा। हमेन हुंडा भुंजेन एक दी कंस दे दे। दे दे। तो केलागी, बेटा, एक दी एम काई वाळा त तीन लोक छो। हाव। हमेन लाग वतरा तोळो। वा। महिमा पांगी भगवानेर। हा। पांगी लीला भगवानेर। साधी सी बात कह दिया, चलो। हा। मनक्या काई सोने रच काई? कोण? कोण सोने सरीकी पिढी बणाना के तुकारामेर याडी, हा। काळी भूर वेती ती। हा ब। जना ई केलागी, हा। जिजाबाई बाटी देन आई। हा ब। विचार किदी की डोकरी कालेन सांज पडी काळी भूर वेती ना, आता सोने नाई पिढी जरत कुकर वेगी? कुकर वेगी? काई एक खेतेम काईतरी घडच भा। हा ब। करताणी घर जातानी ओर याडीन केवच या। हा। मान याडी, मारी याडी। तुकाराम महाराजेर घरेर बाई केलागी वर याडीन या। आव। तू सवार खेतेम जो। जो। मार सासू काळी भूर वेती वन सोनेती पिढी बणा नाकी। बणा नाकी। भगवान मळच खेतेम, तू चली जो। चली जो। ये आगी खेतेर माई। हा। माळो चाप बेटगी। हाव। अब खरी क शेतकरी तो जीवडा तपच। हा। हाते माई गलो लेलदी। लेलदी। पडके पक्षी आगे खेतेर माई खायेन। हा। डोकरी लिदी नी गोपडेर माई भाटा। हाव, जना भाटा दिने मारा। पडके हे पक्षी तांडा बेटे वेरे। हा। अब वोनून मालम येत कोई मारेनी करन। हा। जेतना घरधणी जागो। आगो। अब घरधणीर आत्मा तुटच। हा। बिना दार जर दी चार पाच झाड तोड नाके। हा। अब हाकाल धोकाल देऊन काही वाटायचं काही? कोनी। पण घरधणीती एक झाड जर तुटगो तो वोर कळजो पटको तुटेन करच। हाव, आत्मा। आवडा भला पोस नाको बडा। हा। अन मुंडे मार टेमेन झाड तुटगो। तुटगो। तो वो एक झाडे पुरता मनक्यार आत्मा दुखच। हाव। तो ये जको बंदो खेतेर माई पक्षी एक एक सराप दिदी वेर, येर आत्मा दुखी। हा। लगाई गोपणेती मारणो, हा। केरी पकोडा तोड, केरी टांग तोड। भगवान के लागे सारीन घायल कर नाकी। हा। वो जर रूप लेन आन के लागे, हा। या, हा। हमेन भूक लगरी छ, हमेन बाटी देव के लागे, म डोडच बाटी ला मेली छ। हाव। तमेन दे दून म काही सार जण भूकी चली हिंडू काही? हाव। न काही तो हमेन दी चार कंस तो द क। हाव। जना के लागे दी चार कंस काही एक जणेर आवच काही, 4 मिना जीव लगाणू पडच। हाव। जना एक कंस घरेमा आवच। आवच, आवच। अन 4 मिना वगाये वस्तू तमेन दे दू काही? हा। जना वो देव के लागे, हा। मानी याडी, मानी याडी। कोनी गीत सतसंग तेरा। बोल, बोल, बोल। तुझा इसक तरी बोला। के लागे या तोन राम नाम कोनी कळरो। हा। तोन सत्संगत कोनी कळरो। हा बा। जा क तू गदड़ी बन जाईस क। वा, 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 वा। गदड़ी बनगी। हा। जीजाबाई बाटी देन आई। आई। जीजाबाई महाराज। मुंडा गेली गदड़ी भूका। बोल, बोल, बोल। बाई लागी वन देखे। जना हाकारी याडी याडी करताणी। हा। याडी बोलेनी, गदड़ी नाई भुर भुर करी। हा बा। तुकाराम महाराज के लागो येडी। हा। ही वर्म चुक मेली जे तुका म्हणे मामी। हा बा। एक वर्ण चुकले तुम्ही। हा बा। राम नाम विसरले गाढव कुंभार। भगवानेर नाम भुलगी करन ताणीन आजी। हा। तार दैना वेगी क। वा, वा। महाराज के लागे खरोखर छ। हा। याडी बापेर सेवा करो। करो, करो। याडी बापेर सेवा करे शिवाय मनक्यान भाग्य छेनी। छेनी। नाम सेवा खरोखर कराचा। कराचा, के लागे कराचा। याडी बापेर सेवा कना कराचा? हाव, याडी बापेर सेवा कराचा। जना। आणि जना करणी सेवा। हा। याडी बापेर सेवा कना कराचा? कना? याडी बाप मारगे ठोकरेचा। मारगे। याडी बाप मारगे। याडी बाप मारगे। जतोडी याडी बाप जीवते रच। हा बे। वतोडी याडी बापेती सदेर बोलेनी परपोर्या। आणि बाप कतराई लाडेती जर के बेटा। हाव। शाळाम जो रे तू जायो। हा। कनाई बी जाय म तू कुणी केवाळा। वा, वा। जीवतेपणेर माई। हा बे। आणि याडी बाप मर जात जना। हा। अन जीवतेपणेम कोनी दिने आंग पाठी। अन कोनी दिने कपडा बी तेल लागोटी। बदनाम दिने बगला गोटे। थोडा घाई मत कर। कोनी काय? याडी बाप मारगे ठोकरे, भिया ठोकरे, ठोकरे। कडेम कोनी खराय आंग। हाव। अन खरायज नी। हा नी। म तो कछु नी, ये कलयुगेर माई एक आदो असो बेटा विय। हाव। जो बापे कन आबे महाराज सरीको। हा। उदी याडी बापेर सेवाम छ करन नादात बोला गाडी माई फररो छ। हाव। नी तो कासे एक बेटा छेनी। छेनी। जो याडी बापेर सेवाम छ। हाव। कररेच महाराज। हा। तो 99% करो तो 15% पर पुरा कररेच। कररेच, कररेच। जसी कलयुगेर वारा लागरो छ। हा। वसो वेरतन ये तो भक्ती छ। हा। ये पेरणी छ। हाव। याडी बाप कोई पहिलेती याडी बाप कोनी ते वोई केरी तरी बेटा बोडी वेते। वेते। पछ वो जर पहिले चोळाच पेर मेले ये, हा, तो तुरी कतेती निकळेवाळी छ? वा, वा, वा। तू चोळा पेर मेले, चोळाच मळेवाळो छ। हाव। अन वो तो सारीनच कळच। हा। आपण जर चोळा पेर मेले तो तुरी मांग्या कोनी हेवाळो। धीरे धीरे ठाकरा धीरे से सब कुछ होय। हा। रे तू पेरे माळवा मन चित्तासी फळ होय। वा। जर मन चित्तार फळ करेर छ तो आंग करणी करणू पडच। वा, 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 वा। जीवतेपणेम कोनी खरा रे आंग। हा। मरजाव डोकरी डोकरा जना होळी दवाळीन लगारे छ भोग। भोग। चुलेर माई। आणि? चुलेर माई ले जाताणी लापसी खोटताणी म्हणून भोग लगाच। हाव। कोनी काई? अन कधी कोनी लेगे वन तुला राजा। अन मरगो जगला कर रे गोला। कने जीवतो वेतो। हा। विषय असोच महाराज। हाव। विषय असोच, हा? हा। आप कान देखो, पौरागडेन जारे। जारे। पौरागडेन जारे, सारी सारी मन बी के लागे महाराज। हाव। तू कोनी चालरो काई का? हा। म के लागो भिया, मारी याडी बाप घर छ मको। हाव। अन म पौरागडेन कुकर काई आऊं? हा। जना वो के लागे येंडो हम सारी सारी जारे छा। हाव। अन पण तू का कोनी आर? म के लागो भिया, जतुडी मारी याडी बाप जीवते छ। होतलो कोनी। कती जातू कोनी आर। हा। जना के लागो तू येंडो छी का? हा। तू घर जान तार डोक डोकरान विचार कर, हा। पूछ पाछ कर क पछ चालेस कर। हा। अब म घर गयो। गयो। घरेर बाई काई क्यो छ? हा। अब सारी सारी जार तो आपण भी चले जावा। चले जावा। पण म के लागो घर डोकरी डोकरा रे, आपणेन आचो कोनी वाट। हाव। अरे कोनी का, आपण एक काम करा का? हा। डोकरार झिगला ले लेवा। हाव। डोकरीर कासडी ले लेवा। अन चले जावा। चले जावा। हाव। अन पौरार माई जता आपण हुंगळी कर्या आवत, याडीर कासडी बापूर झिगला धो धान होटो ल्याया। ल्याया। तीरथ वे जावच का? हाव। म गयो मार बापे कन, के लागो बा। हा। म पौरान जारो छु। जारो छु। म तार आशीर्वाद ला। म के लागो बेटा जो। जो। पौरान म भी जाऊं करन केरो तो पण नादारी हारा नाकी। हा। अब आखीती दिखाय नी, पगेती चालतू आय नी। हाव। इलाज हारगो मारो। हाव। पण तू जारो छी बेटा, सुख रूपेती जो, याडी बापे अशी मया केरी छी। हा। पण म के लागो म जारो छु, मको बा तो तार झिगला दे द। हाव। आत्मा दुकरी ओरी। हा। एवढो स्टोल मार दिनो। हा। जाऊं करन केरो तो बेटा। हा। पण नादारीती गयो कोनी। हाव। इलाज हारगो करताणीन। हा। जारो छी तो मार झिगला झल लेजो। लेजो। ल्यायो। हाव। याडी कन गयो, याडीन भी के लागो, याडी भी उज आज्ञा निकळी, कासडी दे दिनी। दे दिनी। पौरागड चलगो महाराज। चलेगो। तीन दन देव धोकन डिगरी आयो। तीन दन देव धोकन आयो। घर आयो। घर आयो। रुपया छेनी एक। रुपया छेनी। डोकरी डोकरान के लागो बा। हाव। तमार खाते पर पिसा काई पडे काई? हा, हमार पगार आवगेच बेटा के लागो। डोकरा के लागो बेटा, मार 3-3 हजार रुपया पगार आमेली छे। आमेली छे। पण म के लागो बा। हा, चालो के लागो। 3-3 हजार रुपया काढ आवनी। हा, सोबत चालो के लागो मार। डोकरा के लागे बेटा, हमार काई गरज छ वत। हाव के लागो तू। मार झिगला झल लेजो। हा। तार याडीर कासडी झल लेजो। हा नी। अन 3-3 हजार काढला। काढला, काढला, काढला। म के लागो झिगला ती कासडी ती पिसा निकळ जाय। हा। जना म के लागे बेटा, आवडा तीरथ जर झिगला कासडी ती हेरो तो पिसा का कोनी निकळ? हा नी। पण सेवा जर करेर विय। हा वो। हमार सावर लोक एवढीर कोनी केरो मग। हा नी, हा। हमार सावर लोकूर देखो तम तमासो। हा। याडी बाप आछे बी रिय, खराब बी रिय, वनुदी प्रेमेती बोलेच पडेनी। हा नी। आनंदेर सुख सोहळा कना देनी। देनी। अन सुख सोहळा कना देवच वो? कना? मरेर टेमेन। आव। याडी बाप मर, मुये मरदान काय जाते रे। मरदान काय जातो रे। ओ, मरदाव जना सदाच बापेन। हा। मरत जना। हा नी। जना देखेवाळो रत जना ओर धोती गोडे परच। हा व। कत रच? हा। धोती गोडे पर। धोती मेराळी गोडे। बांडी डिले पर। हा व। तुटकीस टोपी। हा। अन बापेर हाते माई लकडी दी छेळी चरायला लगाना। हा नी। अन जना मरच नी जना वो नवरदेव बणावच। हा। जना मारसावर लोकुन म केलागो। हा। आता भला कशेन सजावच। सजावच। डोकरा मरणच पडो रोच न गाडीवाळेन फोन लगा देवच। हाव। दादा। गाडीवाळेन फोन। आमचा म्हातारा, हा, गेला। मेला। तुम्ही त्याच्यासाठी गाडी आणा ना तुमची बँडची। हा। बँडेर गाडी लगावच, थेट भूत बंगला लग ले जावच। हा नी। जना म्हणून केलागो। हा। मुये मरतान काय। जीवते पडेम कोणी दिने अंग बाटी। बाटी। मार शेजारी परपरा चार छ चार। हा। 10 एकर जमीन वेती डोकरा केलागो, तमने 1.5 एकर कोनी देतो बेटा, अडाई अडाई दे दूचू। हाव। मन काई करेच जमीनेन? हा नी। डोकरा, हा, मरण पडो हेरो रात भर। हाव। चारी कोनी देखे वोन। कोनी देखे। पूरी रात चलेगी। चलेगी। कोनी देखे। परभाती केलागे डोकरा रातेर 4 बजे खासच का अबे का कोनी खास। खासरो। कडक वेन पडो हेरो डोकरा जना जान देखे। हा। जना लोकुन फोन किदे, हमारा डोकरा जातो हेगो। हा बा। काई उपयोग छ बजे डोकरार? हा नी। बतराज कोनी? हा। मुये मरतान काय। असो समाज मारो हेटेरो। हा। जना भुकेती चर चर वेरो वन सुकेर टकडा कोनी खराय। हा। दोपेर तावडो कोनी कळे दिने वन। वा, वा, वा। अन पछ मरेर नंतर 2-4-5 क्विंटल पोतार बुंदीर पंगत करन खरावछ। हा वे। अन पछ भजन वत यासे जमेनी। हा। भजन जमे। आसे जमेनी। हा वे। आज जको प्राण प्रतिष्ठार काम छ। हा वे। सेवालाल महाराजेर, हा, आणि हनुमानेर। वा। दोईर प्राण प्रतिष्ठा छ। हावे। पण खरोखर छ, हा, जेन भाटार मूर्ती लाये ते। हाव। आणि आज वन भगवान बणायर छ आपणे। हा। काई बणायर छ? भगवान। भगवान। वा। म्हणजे प्राण प्रतिष्ठा करेर तो कुणसे रूपेती येर माई जीव नाकेर छ। हा। कोनी काई? हावे। कुणसे रूपेती, कुणसे मंत्रेती, हा, ये संत बामण नाकन चलगे। वा, पण वा। खरो भगवान आपणेन कळिय कना? कना? तन देवेर रूप कळिय कना, सतसंग तारी कळिय जना। ये भगवानेरो, हा, प्राण प्रतिष्ठा आपणेन कना कळिये? कना? जना सत्संगतेम जाया जना। हाव। कोनी काई? हा। अन नाना तरी कर फिरती घर। अन वळके वाळे वळकना कडा। पजगडे वाळे ना। भगवानेर मूर्ति। हा। संगमनेरेती लाव छ। हाव। नी तो राजस्थानेती लाव छ। हाव। अन वो मूर्तिन, हा, घडेवाळो पग मेल मेलन घडच। घडच, घडच, घडच। देव भाटार चोट खारो छ। हाव। वो मूर्ति घडेवाळो। हा नी। आणि ई मूर्ति घडेवाळो मनक्या वेगळो छे। वेगळो छे। पछ येन वळखो, हा, क्या वोन वळखो। हाव। पछ घडेवाळो मनक्या केवचा आपण। हा नी। भाटा प कच वो ओडिया लात मेलन। हा। ठोकच। ठोकच, ठोकच। वन आचे पक्को बणावच, वर नकाशा काढन मूर्ति बणावच। हा। पण घडेवाळो मनक्या छेनी, ओडिया छेनी। हा। माई घडेवाळो छ। वा, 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 वा। घडेवाळो ओडिया छेनी। हाव। जे ओडियार जे रूप दिकारच उ नाशिवंत छ। हा। पण माईरो घडेवाळो कलाकार चतरो माईरो छ। वा। पछ ऊज एक भगवानेर रूप छ। हा। जे हमार महाराज केला ग्या बाई महाराज। हा। मी देव पायासी गेलो। माझ्या मीच देव झालो। येर माई जर ई देव न रेतो, हा, तो ओडिया कुसो घडन लातो? हा। आणि आपणेर माई जर न देव रेतो, हा, तो पछ आवडा भला 16 आपणेन कत कळेवाळो येतो। हा बा। तो पछ मनक्या देव जर बणे धुंडेर विये, हा बा। तो पछ सत्संगतेर माई देव सपडिये। हा। ये देवेरी महिमा करिये। जय सेवालाल, जय सेवालाल।